माइक दिम ऑन मल्ला। ओ, ख़ने गड़बड़ मना लगिया। माइक जे रहचा, अदिन ऑफ रहचा। और ऑफ रहचा, अरा एन एरा लक्कादन कि एन्देर मंजा केरा कत्था, एन्देर कत्था मंजा केरा। ढेर उल्ला ती जरा सा ढेर कत्था नू नलख नू बझरका रअदन, तो अबका नन्ना पोल्ला लक्कादन। ओर्मर गे बेद्दा लक्कन एरके ननोन मला दिम नन्ना रई। रविंद्र उराँव, जोहार, जय धर्मेस। स्नेहा कुमारी, गुड इवनिंग सर। ठीक है, कोड़ेम ती गुड इवनिंग। जोक जोक नन्ताते काला लक्कादन, होरमर गे जे टीप रई, आद नन्ते काला लक्कादन। ओन्टा जे टीप रई, आद टीप बचताल बेद्दा लक्कादन इन्ना एन निर्मल मिंजस गही टीप। निर्मल मिंज झरिया बआ लक्कन। इन्ना ता जे टीप जे रई आद होचकादन, आद रई फग्गु चंदो टीप ती होचका रई। ई जे टीप रई, इदी नामे रई खोड़हा गही दसा। अरा ई टीपन टूड़ुस तलदस डॉक्टर निर्मल मिंज। कुँड़ुख़ लैंग्वेज, हाँ, कुँड़ुख़ लैंग्वेज दी कत्था मना लक्की रई। The great people. तो निर्मल मिंजस की जे उज्जना बिज्जना की कत्था जे रई, जीवनी जे रई, अदिन हुरमी गुसन बचना चाड़ मनी। आद लूर कुड़िया नू, कोहाँ लूर कुड़िया नू, ख़ेख़ेल लूर कुड़िया मना, चाहे जेएसएससी गे मना या जीपीएससी गे मना। एन्देरगे कि ई जे गुमला नू कुन्दरका आलस तलदस, महबगर आलस तलदस, इसी कुन्दरना मंजकी रई 11 फरवरी 1927 नू। ई आलस जे रअदस, डॉक्टर निर्मल मिंजस, ईस कुँड़ुख़ बचताना टूड़ना नू, अरा कुँड़ुख़न परदाना नू अजम चिहुट नंजकादस। 1970 ईस्वी ती ईस एका बेड़ा नू गोस्सना कॉलेज नू रहचस, आ बारी ईस प्रिंसिपल रहचस, आ बेड़ा नू दिम ईस कुँड़ुख़ बचताना ओरे नंजकादस। ईस गही नलख आस गही चिहुट ती दिम कुँड़ुख़ बचना टूड़ना इन्ना मना लक्की रई। इन्ने लेखा रई यूनिवर्सिटी नू ओन्दरकादस, ईस ही ओन्दरकादस। पहें अक्कुन निर्मल मिंजस नम्है मझी नू मलदस। ईस नमन 5 मई 2021 नू अम्बियस दरा मेख़ा राजी नू चइल केरस। पहें ईस गही नलख ढेर बग्गे रई। साहित्य सम्मान हूँ ईस गे ख़क्खरकी रई, ईस गही ओन्टा पुथी रई, इन्नेला ता एड़पा उर्बनी, आद हूँ महबगर पुथी रई, इदिन बचना टूड़ना रई। अरा एन एन्ने लेखा बओन कि नीम ई पुथिन निश्चित रूप से बचके टूड़के। ठीक है? तो ईस गही दिम ओन जे टीप रई, इदिन नाम एरोत ना, इदिन नाइन्थ क्लास नू बचना रई। एरोत आस एन्देर बाचकादस। पहें ई जे निर्मल मिंजस रअदस, ईस बिसप हूँ रहचकादस। तो ईस बिसप मन्ना चाड़ ती ईस नन्ना नन्ना राजी जे रई, शिकागो मना, अमेरिका मना, या ढेर बग्गे राजी नू केरकादस, कुद्दका ओंगकादस। ओन्टा राजी केरका चस अमेरिका के अफ्रीका तरा कंट्री नू केरका चस, ख़ने आस ओन्टा ओर्तोसिन एरियस आस, ख़ने आसिन एरियस ख़ने आस गे लग्गिया कि ईस कुँड़ुख़स तलदस। तो आस एन्देर नंजस, आस कुँड़ुख़ ती मेंजस, कुँड़ुख़ा रअदय। ख़ने आस बिड़दाचस दरा कत्था बाचस, हाँ, मानी एन कुँड़ुख़ा रअदन। ख़ने अदी ती आस अख़चस केरस कि हाँ, चलो, ई कुँड़ुख़ा रअनर ती संगे। एन्ने लेखा चिन्हा आस ओन्टा टीप नू आस कत्था डंडी नू एन्ने लेखा कत्था तेंगे कालदस। ते इन्ना ती ईस गही टीपन नाम ओरे नन्दत। कुन्दनुम नुंगनुम असन इसन एन रअदन। कुन्दनुम नुंगनुम असन इसन एरदन। बाचकादस, कुन्दनुम नुंगनुम असन इसन एरदन, आलन आलोन एरर घोखदन। ईस टीप नू बाचकादस, ईस हुरमी तरा राजी राजी ईस कुद्दका कुद्ददस। कुद्दका कुद्दका नलख नन्ना ती आस एन्देर नंजकादस कि हुरमी गुस्ता आलन एरकादस। ईस नम्है देश ती दिम मला विदेश ता आलन एरकादस कि विदेश ता आलर एकासे मन्नर, आर एकासे मन्नर, नाम एकासे मन्नर, नमा एन्देर नन्ना चाहिए, एन्ने लेखा हूँ चाड़ आस गही रई। निर्मल मिंजस संगे ओक्कना इलना अरा कत्था नन्ना गे गा ख़क्खरकी रई बेड़ा। एंधेन नन्दन एंगा गे। एन्ने ईस बआ लक्कदस कि कुन्दनुम नुंगनुम, कुन्दनुम नुंगनुम, नुंगनुम गे एन्दरा कत्था मला मनी, पहें कुँड़ुख़ नू जे रई कुद्दनुम नुंगनुम संगे संगे कछनखरनर। हने इदिन इदंता इद संगी बक हिके। तो संगी बक रई मेन्ता गुट्ठी इद बरई, तो अन्ने लेखा रई कुद्दनुम गही संगी बक मंजा केरा नुंगनुम। ठीक? अन्नेम इदी लेखा हूँ आर ओन्टा संगी बक रई असन इसन। ठीक रई? संगी बक नू कत्था मनी कि एन्ने लेखा बक एकादिन संगे संगे कत्था कछनखरनर गुट्ठी अदिन संगी बक बअनर। तो बाचकादस कि असन असन आलर गुट्ठिन एरका कुद्दन। एन्देर मंजा आल इन्ना, एन्देर मंजा आल इन्ना बादन, एन्देर मनी आलोद हूँ घोखदन। तहाँ टीप नू बआ लक्कदस कि एन्देर मंजकी रई, एन्देर मना लक्की रई, एन्ने लेखा कत्थन ईस हूँ बआ लक्कदस। अरा ई संगे संगे दिम ईस मेना हूँ लक्कदस। एन्दरा आलर बानर, एन्दरा मल बानर, एन्देर कत्था रई, इदिन ईस मेना गही कत्था बआ लक्कदस। अरा एन्देर मनी, एन्देर मनी आलोद हूँ घोखदन। अरा एन्ने लेखा हूँ लक्कदस कि नन्ना नन्ना गुसन काना ती एन्दरा एन्दरा मनी इदिन हूँ ईस घोखआ लक्कदस, अरा घोखदस हूँ। इद एन्दरा रई उराँव संस्कृति परिवर्तन एवं संस्कृति गही पत्त नू तेंगा साहेब। हाँ, ई तो कत्था तिरी ता आद एकला अदिगे टीप गही कत्था मनो, आ टीप गही अइय्या नू कत्था बातारो। तो टीप टीप लेखा एकासे खंडा खट्टका रई, अन्ने अन्ने लेखा दिम मला बस्ताने टोड़ना मना ओंगो। ठीक रई, धैन रई, नीन कत्था बाचके, निंग्है कत्था नीन जोगवा आनदन रई इदन, बरना उल्ला नू निंग्है कत्था गही लेखा टीपन ओन्द्रोन। ई टीपन ओर नंदर। अब बादस आल आलोद सगरे मुरझारका इथरी, एकसन हूँ बिल्चना मल झरका रई। बआ लक्कदस, ईस गही एन्ने लेखा लग्गी, ईस एकसन हूँ एरदस। ईस आल आलोद बाने कत्था मंजा केरा, आलारिन एरदस, चाहे मन मासन एरदस। सगरे मुरझारका इथरी। आलर एकासे मुरझारनर, मन मास गे तो मुरझारका एथरा लक्की रई कि हनी चेंप गुट्ठी मला पुइयो, अम्म गुट्ठी मला रओ, होले अन्ने लेखा कत्था इसन मनी। जरा संगुड़ इजके। कत्थन ईस बाचका कुद्दकादस, टुडुस जरा दस, आस बादस, कि मन मास एकासे मुरझारी। मन मास एकासे मुरझारी। चेंप गुट्ठी मल मना हेलरी होले, एदा मन गे एन्दरा को ना मोखा मल हकरा हेलरी होले, मन मास याद खाई काली, अरा खाई दरा आद खतरा होलरी। एन्ने हूँ लेखा एरा ननी खेती पाती मंजा केरा, रोपा मंजा केरा, अरा एदी अम्म मल हकरो होले, एन्दरा मल हकरो होले, मुरझारो का। अरा मुरझारी होले मने के लिए खेना लेखा हूँ मना लक्की रई। पहें आलर गे एकासे मुरझारनर। आलर गे एका बेड़ा नू ओना मोखा दौ ती मला हकरी। होले, इत्तो मंजा केरा ओन्टा मुरझारचका। ओन्टा मुरझारना मनी कि आलर गे एकासे घोखनर अन्ने लेखा नलख मला मनी। एकासे कि आलर घोखा लक्कनर कि भई एन बचोन टूड़ोन, अरा एंगा गे हनी कोहा नलख नना लगी। पहें आर गे एन्ने लेखा मना लगी, पोथी मल हकरा लक्की रई, बचा लक्कन ख़ने आर गे समझ नू मल बरा लक्की रई, तो आर गे लगी एकासे एन बिड़ना कट्टोन एन। तो एन्ने लेखा कत्था हूँ आर संगे मनी। आर गे निराशा मनी काली, आदम एकदम छछेम ओक्कना कानर कि भई अक्कुन एन एन्दरा ननोन, इबड़ा सब तो एन्ने लेखा मना लक्की रई। एन्देर ननोन, तो एन्ने लेखा जे निराशा मनी काली, अरे एथरा डहरे हूँ मल एथरा लक्की रई, एन्देर ननोन, मल ननोन, ईद मंजा केरा मुरझारका। ओन्टा तो मंजा केरा कि आलर गे ओन्ना मोखना मल हकरी ख़ने आलर गे जिया मुरझारी काली। अरा इदी संगे संगे आ आलर हूँ मुरझारनर कानर, नेका गे तंग्है जिया लेखा नलख मला मनी। एन्ने लेखा हूँ मनी, नेकर खेती पाती दिम नना लक्कनर, इन्नेला जैसे एकासे मना लक्की रई, अरा चेंप दिम मल पुइयो। होले आलर गे एकासे लग्गो। चेंप मल पुइया लगी खेतिया मल मनो। होले एन्देर फायदा एंगा ई बग्गे नलख नंजकन। अरा खेती पाती मला मनो, अनाज गुट्ठी मला मनो। होले एकासे एन्दरा ओनोम अरा एन्दरा मोख़ोम, एन्ने लेखा कत्था हूँ मना हेलरी। इबड़ा सब ती इदिन आलर निराशा मनी काली, घोख कोरी काली, ख़ने इदिन बाद मुदत के नाम कि आर गे मुरझारका एकालके। तो एन्ने टूड़ुस जे रअदस, आस हुरमी गुसन कुद्ददस ओंगदस अरा एरदस गुट्ठी हूँ, तो आस हुरमी आलोन एरा एरा आस घोखा लगदस कि एन्दरा मना लक्की रई, ने एन्दरा नना लक्कनर। तो आस आलोन हूँ एरदस, आलर हूँ एरदस। आलोन एरा मंजा का मन मास हुरमी मुरझारा लक्की रई, मने खेती पाती दौ ती मल मना लक्की रई। अरा इदी संगे संगे दिम आस आलर हूँ एरदस कि आलर हूँ निराश रअनर, आर छछे मल ओक्कनर। एन्दर नना लक्कनर, अन्ने लेखा लगा लक्की। एन्दरम कत्था मंजा, कत्था तेंगा लक्कादस तहाँ टीप नू। बिड़ना ओरना गा उज्जना नू मनो दिम, दुखे खिलपैत हूँ उन्दुल बरओ दिम। तो ई कत्था नू दी आस तंगआ घोखचस दरा एरा बिद्दकादस अरा एरदस गुट्ठी, एरदस खोजदस अरा नपा तौला दरा एरदस बादस आस ना। बिड़ना ओरना गा उज्जना नू मनो दिम। एरा एकअम मन्ने रई, एकअम हन्ने रई मन मास रई, संगे संगे मन मास रई मन्ने गुट्ठी। अइय्यन बिड़ना लग्गा हेलरो। एन्ने एरा लहा बिलैती मन मना, चाहे अलुवा मन्ने एरा निद्दका नीन एरा लहा, अरा एकला अइय्यन हनी बिड़ना लग्गा लक्की रई, अरा अम्मा मचिया। ते बिड़ना एकासे लग्गो कालो, तो अदी ती जे ओरना ते रई, अदी गे बिड़ना गे चिच्च जे रई, अदी ती ओरा हेलरी, तो अदी ती मने काली अम्म अदी खाई काली, अद मुरझारी काली। अन्ने ईस इसन बाचकादस कि जिनगी नू जे रई बिड़ना गे कत्था मंजा केरा दुखे, खिलपैत। कि जिनगी रई होले दुखे अरा खिलपैत मनी दिम। ने उज्जनर आर संगे दिम दुखे अरा खिलपैत मनी। ने चइल केरर आर संगे एन्दर दुखे अरा खिलपैत मनो कालो। हैं? नमा परदादा छड़दादार संगे एन्दरा हनी, यानी खिलपैत रई। आ तो चइल केरर। पहें ने अक्कुन इसन रअनर आर संगे दिम खिलपैत मना लक्की रई। एकासे अक्कुन एरदत के हनी ख़ल्ल जे बीसना ओंगना जे कत्था जे बआ लक्कादत, सेंटी एकडी कत्था मना लक्की रई बात बात। तो नम्है अज्जो गे, अज्जो बगर रअनर, आर संगे तो कोनो खिलपैत मल मना। आर गे तो आ बग्गे ख़ल्ल उखड़े गे चाड़ हूँ मल रहचा, आर बआ लगियर ढेरी बग्गे ख़ल्ल रई। सेंटी रई मल रई अदी ते मल, पहें इन्ना नमा गे लग्गा लक्की रई कि सेंटी रअना ती नमा ख़ल्ल बग्गे बछरा केरकी रई। तो ई दुखे निके बच्चा पोंगा लक्कनर, तो ईद खिलपैत रई नम्है संगे बरआ लक्की रई। इदिन ईस इय्यन बाचका कुद्दकादस कि जिनगी रई होले खिलपैत हूँ मनो, दुखे मनो, अरा सुखे मनो, अलखना हूँ मनो, चींखना हूँ मनो। इदिन अख़ना चाड़ रई। बाचका होदस, दुखे खिलपैत हूँ उन्दुल बरओ दिम। नीन उज्जा लक्कादय, नीन आल रअदय ते निंग्है जिनगी नू खिलपैत बरओ दिम। हाँ, ईद रई खिलपैत बरओ, चाड़िन कट्टो कालो। ठीक है? अन्ने लेखा इजी एन्दरा हूँ मला, ना दुखे इजी, ना सुखे इजी। बस इदिन एरना रई कि दुखे ख़क्खरा होले पूरा चींख़ा अमा, सुखे ख़क्खरा होले तो ओड़ारा अमा। ओड़ारा अमा तो माने कि मतलब मंजा केरा कि हाँ, इदा लक्कर, हाँ भाई, एंगा सन ढेर बग्गे सुखे रई। जैसे निके सन ढिबा बरी काली होले गाड़ी होरनर पाँव पाँव नन्ते कानर। ते नीन एन्दरा एदा लक्कादय। निंग्है सन तो गाड़ी रई। अरे दुखे कत्था मंजा केरा कि अरे भैया, दुखे मंजा केरा, गाड़ी होचका चिकन, गाड़ी नू एक्सीडेंट मंजा केरा, अरा हनी स्क्रैच लग्गिया केरा। तो एन्देर मंजा केरा, ठीक रई भाई, स्क्रैच मंजा तो मंजा। तो सुखे मनी उन्दुल उन्दुल आदिम, एन्ने मुंजरो निकालो, पहें गाड़ी तो रहचा केरा। इदिन कत्था देने लेखा दिम टूड़ुस, तंग्है टीप नू बआ बिद्दकादस। इबड़ा हुरमी ओर्मर गही उज्जना नू बरई। इबड़ा हुरमी ओर्मर गही उज्जना नू बरई। मुन्दा कुँड़ुख़ ख़ोंड़हन जोक बग्गम सतबी। टूड़ुस जे रअदस आस एरा इसन कत्था बाचकदस, होरमर गही कत्था बाचकदस। कि इबड़ा हुरमी ओर्मर गही उज्जना नू बरई। पहें मने मुन्दा कुँड़ुख़ ख़ोंड़हन जोक बग्गेम सतबी। तो ई कत्था एन्देर गे बाचकदस टूड़ुस। आस जो कत्थन एरका मनोस, अरा आस एन्देर एरका मनोस, तो मना ओंगी कि एन्ने लेखा जे नम्है जो दुख खिलपैत जे रई, होरमर गे नू खिलपैत रई। एरा खिलपैत होरमर संगे, नेखा सन ढिबा रई, आर गे हूँ खिलपैत रई, नेखा सन ढिबा मल्ला, आर गे हूँ खिलपैत रई। ठीक रई? ने ई राजी नू रअनर आर गे हूँ खिलपैत रई, ने अमेरिका नू रअनर डेवलप्ड कंट्री जे रई, असन हूँ रआ लक्कन आर गे हूँ खिलपैत रई। ने पद्दा नू रअनर आर गे खिलपैत रई, ने शहर नू रअनर आर गे हूँ खिलपैत रई। पहें इसी टूड़ुस गे एन्ने लेखा लग्गी, पहें कि कुँड़ुख़र गे नू बग्गेम किलपायत रई। एन्ने लेखा एन्दरा कत्था रई कि कुँड़ुख़र नू आस गे बग्गे किलपायत एथरा लक्की रई। आस एन्दरा बआ लक्कदस। तो नमा गे एरना मनो कि एन्ने लेखा एन्देर एन्देर किलपायत रई जे कुँड़ुख़र नू मनी, अरा नन्नर गे नू मल्ला। इदिन नाम एरा मनो, अन्ने लेखा कत्था ईरका मनो कि आर गे बचना टूड़ना मना ओंगी, ओन्टा अक्कुन जे कत्था मेंजकत ना CNT act की कत्था बाचकत। होरमर गे ख़ल्ल रई, पर होरमर ख़ल्ल मल नुड़ा लक्कन, मल खड़ा लक्कन। हाँ, कुँड़ुख़र गे ख़ल्ल नू होरमर खड़ा बेद्दा लक्कन। एन्देर लक्कन रआ लो, एन्देर कि सरकार गे जे नियम रई अदी ती ख़ल्ल होआ मल लक्कन। आ कुँड़ुख़र गुसन बग्गे ख़ल्ल रई। आ ख़ल्ल हूँ रई ता आर एन्दरा के नना मल लक्कन, एन्ने परती उइका रई। अरे, ई बग्गे ख़ल्ल रई आलर एन्दरा हूँ मल लक्कन। खेती पाती नना जे कुछ नना लक्कर होले मला। आर गे लगे कि मल जे खटो रअना, ख़ल्ल उखड़ी नू बरना, अरा बअना कि एंगा ख़ल्ल ख़क्खरो कालो, निंग्है ढेर बड़े अपार्टमेंट कमओन, बढ़िया बिजनेस नना कालो, अरा फैक्ट्री कमओन, एन्ने लेखा, एन्ने लेखा आर घोखना। ई कत्था अख़ना मनी। तो इबड़ा सब कत्था रई, जो कत्था जे रई, जो दुख किलपायत जे रई, ई टूड़ुस कुँड़ुख़र मझी नू एरकादस। एकासे नाम अक्कुन बआ ओंगदत कि भाई, नाम अन्ने लेखा बचा पोल्ला लक्कादत, नाम टूड़ा पोल्ला लक्कादत, एकासे खटुवर गे बचना टूड़ना गे बेड़ा ख़क्खरा लक्की रई, एन पद्दा खेप्पा नू रआ लक्कादन, हने एन्दरा हूँ नना पोल्ला लक्कादन। एन्देर हनी टिप ननी चिकादन। अच्छा, ठीक रई, निमा कमेंट गे रई, ख़ोख़ा कत्था टिन, ठीक रई? ते टूड़ुस तंग्है बाचकादस। टूड़ुस तंग्है टिप नू बादस। इदिन घोखदन, एरदन, थितबादन। आलर कुँड़ुख़र गही मुठन एरदन। टूड़ुस इन्ने कत्था मल बआ लक्कादस कि कुँड़ुख़र नू, मुदा कुँड़ुख़र नू बग्गे किलपायत रई। आस एरा लक्कादस। आस होरमर गे एरकादस। कुँड़ुख़र गे हूँ एरदस, खटुवर गे हूँ एरा लक्कादस, नन्ना जाति गे। पहें आस गे लग्गी कि कुँड़ुख़र गे नू बग्गेम दुखेम किलपायत रई। ई कत्था तो रई। कुँड़ुख़र जे टोड़ंग परता नू रआ लक्कन ख़ने आर गे नू किलपायत रई, एन्ने लेखा कत्था मल्ला। रआ गे तो होरमर रअनर। पहें कुँड़ुख़र संगे एन्देर बग्गे दुखेम, एन्देर दुखेम मना लक्की रई। आस बआ हूँ लक्कादस। इदिन घोखदन, एरदन, थितबादन। घोखा लक्कादस, थितबा लक्कादस। अब एरदस कि भाई एन्देर मंजा केरा। तो बादस आलर कुँड़ुख़र गही मुठन एरदन। कुँड़ुख़र जे रआ लक्कन, उज्जा लक्कन, आरिन आस एरा लक्कादस, बुझना गे प्रयास नना लक्कादस। एवं एन्देर बाचकादस तान। ख़न्ननुम सवंग घटरनुम काला लगी। ख़न्ननुम सवंग घटरनुम काला लगी। काया गही लेड़पोया मन्नन एदा लगी। टूड़ुस गे एन्ने लेखा लग्गी कि कुँड़ुख़र गे जे रई जे सवंग बअना कत्था मंजा केरा, कैपेसिटी या मने ए बग्गे आलर एन्दरा के नलख नना ओंगनर। एकासे रई कि मान ले कि एन हनी ख़ल्ल ओस्सा ओंगदन, एन ख़ज्ज हूँ कुम्मा ओंगदन, आड़ी हूँ खंडा ओंगदन, ती बग्गे एंग्है नू पैं रहचा कि एन हनी तैरी ती लेके बीड़ी पुतने गुट्ठी तक एन नलख नना ओंगदन। पहें अक्कुन अन्ने लेखा मल मना लक्की रई। एन्ने लेखा कत्थन आस एरा लक्कादस। तो मना ओंगी कि टूड़ुस जे रअदस आस एरका मनोस कि आस तो ढेर लज्जकादस, तो तंग्है परियन एरा लगियस कि आ बेड़ा ता जोंख़र जे रई बग्गे नलख नना लगियर, पैरी धरिंग चोआ दरा चल काला लगियर ख़ल्ल नू, और असन काला दरा ख़ल्ल उठिन नलख उठिन नना लगियर ढेर बग्गे। पहें अक्कुन ता जे जोंख़र रअनर आर आ बग्गे नलख मला नना लक्कनर। तो इदिन बआ लक्कादस कि ख़न्ननुम सवंग घटरनुम काला लगी। आस बआ लक्कादस कि आलर गे नलख नन्ना गे सवंग रई, अद घटरते काला लगी। आ बग्गे अक्कुन आलर नलख मला नन्नर, ए बग्गे केरका चान नू नना लगियर। काया गही लेड़पोया मन्नन एदा लक्की रई। आस एरा लक्कादस कि कुँड़ुख़र जे रअनर ए चिहुट नना लगियर एन्दरा के अरा नलख नना बेद्दा लगियर, एकसन ही काम नलख नना लोहा लगियर, अन्ने लेखा अक्कुन मल नन्नर। एरा ओन्टा कत्था इदिन कुँड़ुख़र गे नू ई बग्गे सवंग रई कि आर एकासे हूँ मना अन्ने लेखन उज्जा ओंगनर। ई करने दिम कुँड़ुख़ारिन होच्चर केरर चाय बगान तरा, अरा अंडमान तरा होच्चर केरर। आ परिया नू अंग्रेजर होरमारिन होआ काला लगियर नन्ना नन्ना अड्डा नू होआ काला लगियर नलख नना गे। पहें कुँड़ुख़ारिन ई करने दिम होच्चस केरस कि कुँड़ुख़र जे रअनर एकसानुम एकअम अड्डा नू हूँ उज्जा ओंगनर। आर गे जुक्की मंडी हूँ ख़क्खरा, अरा ओजना बिजना गे कोड़े ताका गुट्ठी हूँ मला, अन्नु हूँ आर उज्जा ओंगनर। ई बग्गे नलख रई। पहें नन्नर ई बग्गे नन्ना पोल्लनर। पहें अक्कुन एन्ने लेखा मल मना लगी रई। अक्कुन कुँड़ुख़र जे रअनर लंडी मना लक्कनर। इन्ने लेखा टूड़ुस एरका मनोस कत्था कि ए बग्गे चिहुट नना लगिया कुँड़ुख़र एकअम ननी उज्जना बिज्जना गे, एड़पा चलवाना गे, समाज गे दसा नू, समाज गे नलख नन्ना नू, ख़ोंड़हा गे नलख नना गे ले, अक्कुन अन्ने लेखा आलर मला नन्नर। इबड़ा सब कत्थन एरा दरा टूड़ुस लग्गा लगी कि नम्है जे सवंग रई आद घटरा केरकी रई, अरा आलर लेड़पोया मंजर केरकनर, कुड़िया मंजर केरकनर। ख़न्न संगे हया, हया संगे काया जोड़रकी रई। उल्ला ता गर्दन ख़न्नद मानिम एदा लगी। ई टूड़ुस बआ लगदस एरा, ख़न्न संगे हया, हया संगे काया जोड़रकी रई। बअना कत्था रई टूड़ुस गही कि निकिम हूँ रआलना, मना उज्जना बिज्जना गही नलख जे मनी, आद हया ती दिम मनी। एकासे मंजा केरा, एकासे एरा लो, ओन्टा कत्था तेंगा लक्कद हया, ओन्टा कत्था मंजा केरा। कि एकअम नलख नना लक्कद अलखना उलखना जे कत्था जे बअना मंजा केरा, कोहाँ रुसन ए बग्गे कत्था नना रई। अरे बग्गे मला। एन्देर कि होरमर गे लग्गी कि जोख जो मन्नर ख़द्दर उठी मला, ख़द्दर परदना होरमर, अरे इन्ना ते ई कत्था एन अख़चकन। एन इन्ना अख़ा लक्कादन, ते एन हुरमी ती मुन्द अख़चकादन। एन्ने लेखा ख़द्दर गे मनी, एरके अख़चकन, अख़चकन। तो आर गे लग्गी कि एन हुरमी ती बग्गे कत्था अख़ा लक्कादन। एन्ने लेखा आर बअनर उठी। पहें नीन ता अख़ा लक्कद, ओह, ई तो एन्ने लेखा मनी। एकासे ख़द्दर उठी हनी ठगनर। अरे, ठगचकन चिचकन, ठगचकन चिचकन। एन ददासिन ठगचकन चिचकन, एन ममुसिन ठगचकन चिचकन। आर बड़ा खुश रिझरनर उठी कानर। पहें एन्ने लेखा कत्था मला। नीम जमात मुन्द ती अख़ा लक्कदर। अन्ने पचगी जे रअनर, आर जे रअनर, आर ढेर उल्ला ती उज्जकानर, ढेर बग्गे राजिन एरकानर, आर अख़नर। तो अन्ने लेखा आर गुसन काले होले मुजरा लग्गा लग्गी। हैं? आर एकासे मुजरा लग्गना रई, आर गुसन मला ओक्कना रई, आर एंगना कत्था बआ लक्कनर होले, अदी ती जुक्की कत्था दिम बअना रई, आर गे हनी एकअम कत्था बअना बिड़दाना मल रई। इबड़ा सब कत्था रई। एन्देर कि आर एकअम जे कत्था बआ लक्कनर। एन्देर बाचर कि कोहाँ जे बअनर कला नीम इजगोती। तो आस बाचस तो हुरमी कत्था ता मला बओस। बोंगा इजगोती, अक्कुन इसन बरना बरना समय एन्ने एन्ने सब तीसरा कत्था कछनखरोम, होले नीन इजगो एन्देर गे नने। आर हुरमी कत्थन अख़ा लक्कनर ख़ने आर बअनर पेसनर कला नीम इजगोती। तो आर ई कत्था मेन्ना चाही। पहें जोक जोक ख़द्दर रअनर, एन्देर गे कालोन, अक्कुन दिसन ओक्कादर निंगा एन्देर मना लग्गी रई। एन्ने लेखा कत्था मला बिड़दाना चाही। ते इदिंग रई है। अरा जोक जैसे रई, हनी, एका ख़द्दर उठी रई, कोहार गे अगुन मल इजना चाहिए, अरखी झरा मल ओन्ना चाहिए, हैं? अरा अरखी झरा तो मलंग ओन्ना चाहिए, अन्ने ओन्नर हूँ तो कोहार गे मुन्दभारे मला ओन्ना चाहिए। ठीक रई? तो इन्ना ता कत्था जे रई इदिन बग्गे रहचदन, अरा बरना नेला फिर इदिन नू कोने दिन रांकी मेन्ना रई, कमेंट रई होले कत्था ठिन नना। एन्दरा कत्था रई ना तेंगा तो तेला। यहाँ एग्जाम रहचा। एंगा तेंगा बआ लक्कन साहेब। अच्छा, अच्छा। मंजकी कत्था मेंदु बाल। एरा एंगा कुन जोक उल्ला बेड़ा मल ख़क्खरा लक्की रई, जोक हन्ने कुन जे एग्जाम उठी चलरा लक्की रई, अइय्या नू ड्यूटी उठी लक्की रई, ख़ने एन हूँ बेड़ा चिआ पोल्ला लक्कदन। तैं अक्कुन रई एकासे एकासे बेड़ा ख़क्खरे अन्ने लेखा कत्था ती नन्ते कालोन, अरा जोक नना पोल्लकन तो नना पोल्लकन, लेकिन अक्कुन ननोन एन, नना लक्कदन। अक्कुन ढेर बग्गे अक्कुन हुरमी क्लास ता जे रई, हुरमी ता हूँ मेन्ता ननी। स्कूल, कॉलेज अरा कॉम्पिटिशन एग्जाम की हूँ वीडियो एन बरते कालो। ठीक रई? तो धप्पी ननके एंगन के जे जोक जे बाचकर अन्ने लेखा नना पोल्लकन निकिर गे हूँ, तो एन नन्ना गे प्रयास ननोन, चिहुट ननोन कि नन्ना गे दव दव बेड़ा नू नन्ना गे हुरमी नोट्स उठिया, हुरमी क्लास गे अरगी चिआमोन। ओन्टा ओरतोस इन्ने ख़द्दर एन मला काला ओंगदन होरमर गे रअनर, एन एकदम स्कूले ता दिम मल बचता ओंगदन, या मखले कॉलेज ता दिम मल बचता ओंगदन, बचतू अब तेन ओतखा दिन रअदन। तो एकासे एकासे मनी जुक्की जुक्की होरमर गे दिम नन्ते कालोन। एन नेखा एकासे नी प्राथमिकता मनो अन्ने लेखा कत्था नन्ते कालोन। आर एन्दरा के मेन्ना रई होले कोड़े मखले इन्ना ता जे ऑनलाइन क्लास रई इदिन इजगुनी मुंजुन अरा एकासे लग्गिया, दव लग्गिया, मलदव लग्गिया, एंग्है ती एन्देर गलती मंजा केरा, अदिन हूँ थिदबाके दरा तेंगके एंगन गुट्ठी, ठीक रई। अरा बड़े दव मनो, हनी लाइक हूँ ननके। नेला बरना जे इदी गे जुक्की जे बछरका हनी ठीक रई, अदिन नेला इदिन मुंजो। आ गूटी होरमारिन दव माख़ा बओन, अरा दव ती बचके, दव ती टूड़के गुट्ठी, अरा होरमर संग कोड़े केराके, एन्ने लेखा एन घोखा लक्कादन, होरमारिन दव माख़ा नीम बरचकर धइन बअदन।